श्री महालक्ष्मी हृदय स्तोत्रम् अस्य श्री आद्यादि श्री महालक्ष्मी हृदय स्तोत्र महामन्त्रस्य भार्गवऋषिः अनुष्ठुवादे नाना छन्दांसि आद्यादि श्री महालक्ष्मी सहित नारायणो देवता ओम बीजं ह्रीं शक्तिः ऐं कीलकम् आद्यादि श्री महालक्ष्मी प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। ओम आद्यादि श्री महालक्ष्मी देवतायै नमः। हृदये श्रीं बीजायै नमः। गुह्ये ह्रीं शक्त्यै नमः। पादयोः ऐं बलायै नमः। मूर्धानि पादपर्यन्तं विन्यसेत्। ॐ श्रीं ह्रीं ऐं करतल करपार्श्वयोः श्रीं अंगुष्ठाभ्यां नमः। ह्रीं तर्जनेभ्यां नमः। ऐं मध्यमाभ्यां नमः। श्रीं अनामिकाभ्यां नमः। ह्रीं कनिष्ठिकाभ्यां नमः। ऐं करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ हृदयाय नमः। ह्रीं शिरसे स्वाहा। ऐं शिखायै वषट्। श्रीं कवचाय हुं। ह्रीं नेत्राभ्यां वषट्। भूर्भुवः स्वरोमिति दिग्बन्धः। अथ ध्यानं हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनूपुरसंयुक्तां महालक्ष्मीं विचिन्तयेत्। कौशेयपीतवसनामरविन्दनेत्रां पद्मद्वयाभयवरोद्यतपद्महस्ताम् उद्यच्छतार्कसदृशां परमाङ्कसंस्थां ध्यायेत् विदेशनतपादयुगां जनित्रीं श्रीलक्ष्मी कमलधारिण्यै सिंहवाहिन्यै स्वाहा। पीतवस्त्रां सुवर्णाङ्गीं पद्महस्तद्वयान्वितां लक्ष्मीं ध्यात्वेति मन्त्रेण स भवेत् पृथिवीपतिः। मातुलङ्गगदाखेटे पाणौ पात्रञ्च बिभ्रति। वागलिङ्गञ्च मानञ्च बिभ्रते नृपमूर्धने। ॐ श्रीं ह्रीं ऐं वन्दे लक्ष्मीं परशिवमयीं शुद्धजाम्बूनदाभां तेजोरूपां कनकवसनां सर्वभूषोज्ज्वलाङ्गीं बीजापुरं कनककलशं हेमपद्मं दधानाम् आद्यां शक्तिं सकलजननीं विष्णुवामाङ्कसंस्थां श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमे लक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहां स्मरामि नित्यं देवेशि त्वया प्रेरितमानसः। त्वदाज्ञां शिरसा धृत्वा भजामि परमेश्वरीं समस्तसम्पत्सुखदां महाश्रियं समस्तकल्याणकरीं महाश्रियं समस्तसौभाग्यकरीं महाश्रियं भजाम्यहं ज्ञानकरीं महाश्रियं विज्ञानसम्पत्सुखदां महाश्रियं विचित्रवाग्भूतिकरीं मनोहराम् अनन्तसौभाग्यसुखप्रदायिनीं नमाम्यहं भूतिकरीं हरिप्रियां समस्तभूतान्तरसंस्थिता त्वं
समस्तभक्तेश्वरि विश्वरूपे तन्नास्ति तत्त्वद्व्यतिरिक्तवस्तु त्वत्पादपद्मं प्रणमाम्यहं श्रीः दारिद्र्यदुःखगतमोपहन्त्री त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व दीनार्तिविच्छेदनहेतुभूतैः कृपाकटाक्षैरभिषिञ्च मां श्रीः विष्णोस्तुतिपरां लक्ष्मीं स्वर्णवर्णां स्तुतिप्रियां वरदाभयदां देवीं वन्दे त्वां कमलेक्षणे अम्ब प्रसीद करुणा परिपूर्णदृष्ट्या मां त्वत्कृपाद्रविणगेहमिमं कुरुष्व आलोकय प्रणत हृद्गतशोकहन्त्री त्वत्पादपद्मयुगलं प्रणमाम्यहं श्रीः शान्त्यै नमोऽस्तु शरणागतरक्षणायै कान्त्यै नमोऽस्तु कमनीयगुणाश्रयायै शान्त्यै नमोऽस्तु दुरितक्षयकारणायै दात्र्यै नमोऽस्तु धनधान्यसमृद्धिदायै शक्त्यै नमोऽस्तु शशिशेखरसंस्थितायै रत्यै नमोऽस्तु रजनीकरसोदरायै भक्त्यै नमोऽस्तु भवसागरतारकायै मत्यै नमोऽस्तु मधुसूदनवल्लभायै लक्ष्म्यै नमोऽस्तु शुभलक्षणलक्षितायै सिद्ध्यै नमोऽस्तु सुरसिद्धसुपूजितायै धृत्यै नमोऽस्तु मम दुर्गतिभञ्जनायै गत्यै नमोऽस्तु वरसद्गतिदायकायै देव्यै नमोऽस्तु दिवि देवगणार्चितायै भूत्यै नमोऽस्तु भुवनार्तिविनाशनायै शान्त्यै नमोऽस्तु धरणीधरवल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै सुतीव्रदारिद्र्यतमोपहन्त्र्यै नमोऽस्तु ते सर्वभयापहन्त्रे श्रीविष्णुवक्षस्थलसंस्थितायै नमो नमः सर्वविभूतिदायै जयतु जयतु लक्ष्मीः लक्षणालङ्कृताङ्गी जयतु जयतु पद्मा पद्मसद्माभिवन्द्या जयतु जयतु विद्या विष्णुवामाङ्कसंस्था जयतु जयतु सम्यक् सर्वसम्पत्करी श्रीः जयतु जयतु देवी देवसङ्घाभिपूज्या जयतु जयतु भद्रा भार्गवी भाग्यरूपा जयतु जयतु नित्या निर्मलज्ञानवेद्या जयतु जयतु सत्या सर्वभूतान्तरस्था जयतु जयतु रम्या रत्नगर्भान्तरस्था जयतु जयतु शुद्धा शुद्धजाम्बूनदाभा जयतु जयतु कान्ता कान्तिमद्भासिताङ्गी जयतु जयतु शान्ता शीघ्रमागच्छ सौम्ये यस्याः कलायाः कमलोद्भवाद्या रुद्राश्च शक्रप्रमुखाश्च देवाः जीवन्ति सर्वेऽपि सशक्तयस्ते प्रभुत्वमाप्ताः परमायुषस्ते मुखबीजम् ॐ ह्रां ह्रीं अं आं यं दुं लं वं लिलेखनिटिले विधिर्मम लिपिं विसृज्यान्तरं त्वया विलिखितव्यमेतदिति तत्फलप्राप्तये तदन्तिकफलस्फुटं कमलवासिने श्रीरिमां समर्पय स्वमुद्रिकां सकलभाग्यसंसूचिकां पादबीजम् ॐ अं आं ईं ऐं कं लं रं
कलयाते यथा देवी जीवन्ति सचराचराः तथा सम्पत्करी लक्ष्मी सर्वदा सम्प्रसीद मे। यथा विष्णुर्ध्रुवं नित्यं स्वकलां सन्निवेशयत् तथैव स्वकलां लक्ष्मी मयि सम्यक् समर्पय। सर्वसौख्यप्रदे देवी भक्तानामभयप्रदे अचलां कुरु यत्नेन कलां मयि निवेशिताम्। मुदास्तां मत्फाले परमपदलक्ष्मी स्फुटकला सदा वैकुण्ठश्रीर्निवसतु कला मे नयनयोः। वसेत्सत्ये लोके मम वचसे लक्ष्मीर्वरकला श्रियश्वेतद्वीपे निवसतु कला मे स्वकरयोः। नेत्रबीजम् ॐ ग्रां ग्रीं ग्रीं ग्रैं ग्रूं ग्रौं ग्रं ग्रह तावन्नित्यं ममाङ्गेषु क्षीराब्धो श्रीकला वसेत्। सूर्याचन्द्रमसौ यावद्यावल्लक्ष्मीपतिः श्रियौ सर्वमङ्गलसम्पूर्णा सर्वैश्वर्यसमन्विता आद्यादि श्रीर्महालक्ष्मी त्वत्कला मयि तिष्ठतु। अज्ञानतिमिरं हन्तुं शुद्धज्ञानप्रकाशिका सर्वैश्वर्यप्रदा मेस्तु त्वत्कला मयि संस्थिता। अलक्ष्मीं हरतु क्षिप्रं तमः सूर्यप्रभा यथा वितनोतु मम श्रेयस्त्वत्कला मयि संस्थिता। ऐश्वर्यमङ्गलोत्पत्तिः त्वत्कलायां निदीयते मयि तस्मात् कृतार्थोऽस्मि पात्रमस्मि स्थितेस्तव। भवदावेश भाग्यार्हो भाग्यवानस्मि भार्गवे त्वत्प्रसादात् पवित्रोऽहं लोकमातर्नमोऽस्तु ते। पुनासि मां त्वत्कलयैव यस्मात् अतः समागच्छ ममाग्रतस्त्वं। परं पदं श्रीर्भव सुप्रसन्ना मय्यच्युतेन प्रविशादिलक्ष्मीः। श्रीवैकुण्ठस्थिते लक्ष्मी समागच्छ ममाग्रतः। नारायणेन सह मां कृपादृष्ट्यावलोकय। सत्यलोकस्थिते लक्ष्मी त्वं ममागच्छ सन्निधिं। वासुदेवेन सहिता प्रसीद वरदा भव। श्वेतद्वीपस्थिते लक्ष्मी शीघ्रमागच्छ सुव्रते। विष्णुना सहिता देवी जगन्मातः प्रसीद मे। क्षीराम्बुधिस्थिते लक्ष्मी समागच्छ समाधवे। त्वत्कृपादृष्टिसुदया सततं मां विलोकय। रत्नगर्भस्थिते लक्ष्मी परिपूर्ण हिरण्मयी समागच्छ समागच्छ स्थित्वा सुपुरतो मम। स्थिरा भव महालक्ष्मी निश्चला भव निर्मले। प्रसन्न कमले देवी प्रसन्न हृदया भव। श्रीधरे श्रीमहालक्ष्मी त्वदन्तहस्तं महानिधिं शीघ्रमुद्धृत्य पुरतः प्रदर्शय समर्पय। वसुन्धरे श्रीवसुदे वसुदोग्ध्रिकृपामयी त्वत्कुक्षिगतसर्वस्वं शीघ्रं मे सम्प्रदर्शय। विष्णुप्रिये रत्नगर्भे समस्तफलदे शिवे त्वद्गर्भगतहेमादीन् सम्प्रदर्शय दर्शय। रसातलगते लक्ष्मी शीघ्रमागच्छ मे पुरः। न जाने परमं रूपं मातर्मे सम्प्रदर्शय। आविर्भव मनोवेगात् शीघ्रमागच्छ मे पुरः। मा वत्स भैरिहेत्युक्त्वा कामं गौरिव रक्ष मां।
देवी शीघ्रं समागच्छ धरणी गर्भसंस्थिते मातस्त्वद्भृत्य भृत्योऽहं मृगये त्वां कुतूहलात् उत्तिष्ठ जागृहि त्वं मे समुत्तिष्ठ सुजागृहि अक्षयान् हेमकलशान् सुवर्णेन सुपूरितान् निक्षेपान् मे समाकृष्य समुद्धृत्य ममाग्रतः समुन्नतानना भूत्वा सम्यक् देहि धरातलात् मत्सन्निधिं समागच्छ मदाहितकृपारसात् प्रसीद श्रेयसां दोग्ध्रि लक्ष्मी मे नयनाग्रतः अत्रोपविश्य लक्ष्मी त्वं स्थिरा भव हिरण्मयी सुस्थिरा भव सम्प्रीत्या प्रसन्ना वरदा भव आनीतांस्तु त्वया देवी निधीन् मे सम्प्रदर्शय अद्यक्षणेन सहसा दत्त्वा संरक्ष मां सदा मयि तिष्ठ तथा नित्यं यथेन्द्रादिषु तिष्ठसि अभयं कुरु मे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते समागच्छ महालक्ष्मी शुद्धजाम्बूनदस्थिते प्रसीद पुरतस्थित्वा प्रणतं मां विलोकय लक्ष्मीर्भुवं गता भासि यत्र यत्र हिरण्मयी तत्र तत्र स्थिता त्वं मे तव रूपं प्रदर्शय क्रीडन्ति बहुधा भूमौ परिपूर्णकृपामयी मम मूर्धनि ते हस्तमविलम्बितमर्पय फलद्भाग्योदये लक्ष्मी समस्तपुरवासिने प्रसीद मे महालक्ष्मी परिपूर्णमनोरथे अयोध्यादिषु सर्वेषु नगरेषु समास्थिते विभवैर्विविधैर्युक्तैः समागच्छ मुदान्विते समागच्छ समागच्छ ममाग्रे भव सुस्थिरा करुणारसनिष्यन्द नेत्रद्वयविशालिनी सन्निधत्स्व महालक्ष्मी त्वत्पाणिं मम मस्तके करुणासुदया मां त्वमभिषिच्य स्थिरं कुरु सर्वराजगृहे लक्ष्मी समागच्छ बलान्विते स्थित्वा सुपुरतो मेद्य प्रसादेनाभयं कुरु सादरं मस्तके हस्तं मम त्वं कृपयार्पय सर्वराजस्थिते लक्ष्मी त्वत्कलामयि तिष्ठतु आद्यादि श्रीर्महालक्ष्मी विष्णु वामाङ्कसंस्थिते प्रत्यक्षं कुरु मे रूपं रक्ष मां शरणागतं प्रसीद मे महालक्ष्मी सुप्रसीद महाशिवे अचला भव सुप्रीता सुस्थिरा भव मद्गृहे यावत् तिष्ठन्ति वेदाश्च यावच्चन्द्रदिवाकरौ यावद्विष्णुश्च यावत्त्वं तावत् कुरु कृपां मयि चान्द्रिकला यथा शुक्ले वर्धते सा दिने दिने तथा दया ते मय्येव वर्धतामभिवर्धताम् यथा वैकुण्ठनगरे यथा वै क्षीरसागरे तथा मद्भवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह योगिनां हृदये नित्यं यथा तिष्ठसि विष्णुना तथा मद्भवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह नारायणस्य हृदये भवति यथास्ते नारायणोऽपि तव हृत्कमले यथास्ते नारायणस्त्वमपि नित्यविभो तथैव तौ तिष्ठतां हृदि ममापि दयान्वितौ श्रीः विज्ञानवृद्धिं हृदये कुरु श्रीः सौभाग्यवृद्धिं
कुरु मे गृहे श्रीः दया सुवृद्धिं कुरुतां मयि श्रीः सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः न मां त्यजेता शितकल्पवल्ली सद्भक्तिचिन्तामणिकामधेनो न मां त्यजेता भवसु प्रसन्ने गृहे कलत्रेषु च पुत्रवर्गे कुक्षिबीजम् ॐ अं आं ईं ऐं आद्यादिमाये त्वमजाण्डबीजं त्वमेव साकार निराकृति त्वं त्वया धृताश्चाब्जभवाण्डसङ्गाश्चित्रं चरित्रं तव देव विष्णोः ब्रह्मरुद्रादयो देवा वेदाश्चापि न शक्नुयुः महिमानं तव स्तोतुं मन्दोऽहं शक्नुयां कथम् अम्ब त्वद्वत्सवाक्यानि सूक्तानि यानि च तानि स्वीकुरु सर्वज्ञे दयालुत्वेन सादरं भवन्तं शरणं गत्वा कृतार्थाः स्युः पुरातनाः इति संचिन्त्य मनसा त्वामहं शरणं व्रजे अनन्तान् नित्यसुखिनः त्वद्भक्तास्त्वत्परायणाः इति वेदप्रमाणाद्दि देवी त्वां शरणं व्रजे तव प्रतिज्ञा मद्भक्ता न नश्यन्तीत्यपि क्वचित् इति संचिन्त्य प्राणान् सन्धारयाम्यहं त्वदधीनस्त्वहं मातः त्वत्कृपा मयि विद्यते यावत् सम्पूर्णकामः स्यां तावद्देहि दयानिधे क्षणमात्रं न शक्नोमि जीवितुं त्वत्कृपां विना न हि जीवन्ति जलजा जलं त्यक्त्वा जलाशयाः यथा हि पुत्रवात्सल्यात् जननी प्रश्नुतस्तने वत्सं त्वरितमागत्य सम्प्रीणयति वत्सला यदि स्यां तव पुत्रोऽहं माता त्वं यदि मामके दयापयोदरस्तन्य सुधाभिरभिषिञ्च मां मृग्यो न गुणलेशोऽपि मयि दोषैकमन्दिरे पांसूनां वृष्टिबिन्दूनां दोषाणां च न मे मतिः पापिनामहमेकाग्रो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोऽत्र जगत्त्रये विधिनाहं न शिष्टश्चित् न स्यात्तव दयालुता आमयो वा न शिष्टश्चेदौषधस्य वृथोदयः कृपामदग्रजा किं ते अहं किं वा तदग्रजः विचार्य देहि मे वित्तं तव देवी दयानिधे माता पिता त्वं गुरुः सद्गतिः श्रीः त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यं न मन्ये जगदेकनाथे त्वमेव सर्वं मम देवि सत्यं हृदयबीजम् ॐ ग्रां ग्रीं ग्रूं ग्रीं ग्रौं ग्रह हुं फट् कुरु कुरु स्वाहा आद्यादिलक्ष्मीर्भव सुप्रसन्ना विशुद्धविज्ञानसुखैकदोग्ध्री अज्ञानहन्त्री त्रिगुणातिरिक्ता प्रज्ञाननेत्री भव सुप्रसन्ना अशेषवाग्जाड्यमलापहन्त्री नवं नवं सुष्ठु सुवाक्यदायिने ममैव जिह्वाग्रसुरङ्गवर्तिने भव प्रसन्ना वदने च मे श्रीः समस्तसम्पत्सु विराजमाना
समस्ततेजस्सु विभासमाना विष्णुप्रिये त्वं भव दीप्यमाना वाग्देवता मे नयने प्रसन्ना सर्वप्रदर्शे सकलार्थदे त्वं प्रभासुलावण्यदयाप्रदोग्द्री सुवर्णदे त्वं सुमुखे भव श्रीर्हिरण्मयी मे नयने प्रसन्ना सर्वार्थदा सर्वजगत्प्रसूतिः सर्वेश्वरी सर्वभयापहन्त्री सर्वोन्नता त्वं सुमुखी च नः श्रीर्हिरण्मयी मे भव सुप्रसन्ना समस्तविघ्नौघविनाशकारिणे समस्तभक्तोद्धरणे विचक्षणा अनन्तसम्मोदसुखप्रदायिने हिरण्मयी मे नयने प्रसन्ना देवी प्रसीदयनीयतमाय मह्यं देवादिनाथ भवदेवगणाभिवन्द्ये मातस्तथैव भव सन्निहितादृशोर्मे पत्या समं मम मुखे भव सुप्रसन्ना मा वत्स भैरभयदानकरोऽर्पितस्ते मौलो ममेति मयिदेन दयानुकम्पे मातः समर्पय मुदा करुणाकटाक्षं माङ्गल्यबीजमिह नः सृज जन्ममातः कर्णबीजम् ॐ श्रां श्रीं श्रूं श्रैं श्रौं श्रं शाः कटाक्ष इह कामदुःखतव मनस्तु चिन्तामणिः करः सुरतरुः सदा नवनिधिस्त्वमेवेन्दिरे भवेत्तव दयारसो मम रसायनं चान्वहं मुखं तव कलानिधिर्विविध वाञ्छितार्थप्रदं यथा रसस्पर्शनतो यशोऽपि सुवर्णता स्यात् कमले तथा ते कटाक्ष संस्पर्शनतो जनानां मङ्गलानामपि मङ्गलत्वं देहीति नास्तीति वचः प्रवेशात् भीतो रमे त्वां शरणं प्रपद्ये अतः सदास्मिन्न भयप्रदा त्वं सहैव पत्या मयि सन्निधेः कल्पद्रुमेण मणिना सहिता सुरम्या श्रीस्ते कलामयि रसेन रसायनेन आस्ताममो मम च दृक्करपाणिपादस्पृष्टया सुवर्णवपुष स्थिरजङ्गमाः स्युः आद्यादिविष्णोः स्थिरधर्मपत्नी त्वमेव पत्या मम सन्निधेः आद्यादिलक्ष्मी त्वदनुग्रहेण पदे पदे मे निधिदर्शनं स्यात् आद्यादिलक्ष्मी हृदयं पठेद्यः स राज्यलक्ष्मीमचलां तनोति महादरिद्रोऽपि भवेद्धनाढ्यः त्वदन्वये श्रीः स्थिरतां प्रयाति यस्य स्मरणमात्रेण तुष्टा स्याद्विष्णुवल्लभा तस्याभीष्टं ददत्याशु तं पालयति पुत्रवत् इदं रहस्यं हृदयं सर्वकामफलप्रदं जपः पञ्चसहस्रं तु पुरश्चरणमुच्यते त्रिकालमेककालं वा नरो भक्तिसमन्वितः यः पठेत् शृणुयाद्वापि स याति परमां श्रियं महालक्ष्मीं समुद्दिश्य निशि भार्गववासरे इदं श्रीहृदयं जप्त्वा पञ्चवारं धनी भवेत् अनेन हृदयेनान्नं गर्भिण्या अभिमन्त्रितं ददाति तत्कुले पुत्रो जायते श्रीपतिः स्वयं नरेणाप्यथवा नार्या लक्ष्मी हृदयमन्त्रिते जले पीते च तद्वंशे मन्दभाग्यो न जायते
य आश्वयुग्मासि च शुक्लपक्षे रमोत्सवे सन्निहिते च भक्त्या पठेत् तथैकोत्तरवारवृद्ध्या लभेत् स सौवर्णमयीं सुवृष्टिं य एकभक्त्यान्वहमेकवर्षं विशुद्धदेहि सप्ततिवारजापि स मन्दभाग्योऽपि रमाकटाक्षात् भवेत् सहस्राक्षशताधिकश्रीः श्रीशाङ्घ्रिभक्तिं हरिदासदास्यं प्रपन्नमन्त्रार्थदृढैकनिष्ठां गुरोः स्मृतिं निर्मलबोधबुद्धिं प्रदेहि मातः परमं पदं श्रीः पृथ्वीपतित्वं पुरुषोत्तमत्वं विभूतिवासं विविधार्थसिद्धिं सम्पूर्णकीर्तिं बहुवर्षभोगं प्रदेहि मे देवि पुनः पुनस्त्वं वादार्थसिद्धिं बहुलोकवश्यं वयस्थिरत्वं ललनासुभोगं पौत्रादिलब्धिं सकलार्थसिद्धिं प्रदेहि मे भार्गवि जन्म जन्मने सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः शिरोबीजम् ॐ यं हं कं लं वं श्रीं ध्यायेल्लक्ष्मीं प्रहसितमुखीं कोटिबालार्कभासां विद्युद्वर्णाम्बरवरधरां भूषणाढ्यां सुशोभां बीजापुरं सरसिजयुगं बिभ्रतीं स्वर्णपात्रं भर्त्रायुक्तां मुहुरभयदां मह्यमप्यच्युतश्रीः इति श्री अथर्वणरहस्ये लक्ष्मी हृदयस्तोत्रम् सम्पूर्णम्।